कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, ये रोग ह मया के अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे रे, ये रोग ह मया के अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे रे। ले शुरू होगे मया के कहानी, ले शुरू होगे मया के कहानी। एक हे दीवाना, एक हे दीवानी, ले शुरू होगे मया के कहानी। महूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। जाना जाना हे ना, तोर दिल के तीर तीर मोला जाना हे ना, जाना जाना हे ना, तोर दिल के तीर तीर मोला जाना हे ना। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला आज एक ऐसे खास मेहमान से मिलाना चाहत हूँ, जेकर आवाज के जादू छत्तीसगढ़ मा और छत्तीसगढ़ के बाहर जतका श्रोता हे, वो मन ह आनंद लेथे संगवारी हो। और अभी हाल ही में जो एक फिल्म आए हे, जेकर नाम हे ले शुरू होगे मया के कहानी, वो फिल्म में तीन जो गाना हे, तीन गाना में अपन आवाज के जादू बिखेरे और वो गाना मन ला आप मन यूट्यूब में बहुत सारा मया दुलार आशीर्वाद देत हो संगवारी हो। संगवारी हो, एकर पहली, सबसे पहली जब एल्बम के दौर रहिस हे, वहां से शुरुआत अपन करे रहिस हे और वो समय सतरंगी रे जो गाना आ रहिस हे, वो मा भी अपन आवाज दे रहिस हे। और कहीं ना कहीं एक एल्बम के दौर में आप मन सुनत सुनत आत हो, अब फिल्म में भी बहुत सारा ऐसे सुपर हिट फिल्म हे जो सतीश जैन जी की जो फिल्म आथे, वो मन में अधिकतर अपन आवाज देथे। और अभी जो यहाँ ये फिल्म लगे हे, जेमा जाना जाना हे और मोरो शुरू हो जातिस मया के कहानी और पहला पहला प्यार हे, ये गीत मन ला भी मया दुलार देत हो। तो संगवारी हो, ज्यादा देर न करते हुए मैं बात करत हूँ अनुपमा मिश्रा जी के, जेकर पास में हमन पहुंचे हन और ओखर से हमन आज जाने के कोशिश करबो कि ये जो गाना हे, एला आप मन मया दुलार देत हो, तो का कुछ खुशी हे और फिल्म भी बहुत कमाल चलत हे, तो सब कुछ ला जानबो। तो आप मन अब बने रहो हमारे सीजी नरेश के साथ, और अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करा तो फटाफट सब्सक्राइब कर लो। और सबले पहले मेहमान के स्वागत करथन। मैम, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद नरेश जी। जी। और सबो जनता बर मोर बहुत बहुत धन्यवाद और गाड़ा गाड़ा बधाई कि ये पिक्चर ला अतका मया दुलार आप मन बरसात हो। जी, सबसे पहली मैम, यूट्यूब में जो जाना जाना हे गाना, जो सबसे पहली डले रहिस हे, वो 10 मिलियन हो गए हे। हाँ। ओकर बर तो आप ला और सीजी नरेश के परिवार की तरफ से आप ला बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद भैया। जी, तो सबले पहले हमन शुरुआत ओकरे से करथन, काबर कि जतका दर्शक हे तेन मन हा एक बार सुनना चाही वो गाना ला, तो थोड़ा से दो लाइन सुना देते हो आप। तो भैया एकदम सटीक लाइन लिखे हे सतीश जैन जी हा कि तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे, जाना जाना हे ना, तोर दिल के तीर तीर मोला जाना हे ना, जाना जाना हे ना, तोर दिल के तीर तीर मोला जाना हे ना। क्या बात, क्या बात। तो संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन कमेंट करके बताओ कि गाना कैसे लगिस। वैसे तो यूट्यूब में पसंद करतेच हो, लेकिन अभी इंटरव्यू के माध्यम से और कुछ सवाल होही तो रखहूँ आप मन। मैम, ये फिल्म अभी लगातार कंटिन्यू बहुत अच्छा कमाल चलत हे फिल्म। आप मन हा के घाव ये फिल्म ला देख चुके हो? मैं तीन घाव ये फिल्म ला देख चुके हूँ और चौथे बार फिर जाहूँ। जी। तो और पूरा परिवार जतका झन हे, तेन मा सब देख रहे? सब सब देख रहे। घर परिवार या मोहल्ला वाले मन के? स्वाभाविक से बात हे, सबला बहुत अच्छा लगथे, बहुत बढ़ाई करथे। जी। और अभी तक अनुपमा मिश्रा नाम तो फेमस रहिस बहुत सालों से, जी। 22-23 साल हो गए। जी। पर मोर जो चेहरा हे, जी। वो हा मैं बोल सकत हूँ कि जो हमर हंस झन पगली फंस जाबे पिक्चर आए रहिस, जी। ओखर बाद से मोला लोग पहचानना भी शुरू कर दे। जी। तो ए पिक्चर से मोर चेहरा अउ फेमस हो गए। जी, जी। और ओखर नतीजा हे कि जब पिक्चर देखे जाऊं त खूब सारा पब्लिक मन आ जाए फोटो खिंचाए बर, कोनो ऑटोग्राफ ले बर, तो बहुत अच्छा खुशी हे, बहुत अच्छा लगथे। और कोनो भी आर्टिस्ट मन के यह सपना होथे और मैं सपना ला जीवत हूँ और एकर पूरा श्रेय मैं अपन जनता जनार्दन ला देत हूँ। क्या बात। सतीश सर के फिल्म में जिनला लगभग पूरा छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर जो जनता हे या फिल्म ला देखने वाला हे, ओमन नजर रखथे। जी। तो गीत में बहुत कुछ जान होथे। बिल्कुल। तो ओकर बर तैयारी आप मन कैसे करे हो? तैयारी तो ऐसने कोई प्रिपरेशन नहीं रहिस, काबर कि पिक्चर के प्रोजेक्ट होए चाहे एल्बम के प्रोजेक्ट होए, हमन ला बिल्कुल तुरंत गाना मिलथे। प्लेबैक सिंगर के जो, मतलब मैं अगर अपन बात करौं तो, जी। तो मोला सतीश जैन जी बुलाए रहिन और सुनील भाई जी मोला तुरंत गाना देन, जी। और तुरंत गा के सुनाइन और मैं तुरंत ओला डब करे हूँ। तो एक ही दिन मा तैयार। तीनों गाना, मतलब मैं बोल सकत हूँ 3 से 4 घंटा में तीनों गाना मोर तैयार हो गए रहिस। और गाना गात समय मोला अतका तो मालूम रहिस कि गाना अच्छा बने हे, अच्छा चलही, पर अतका चलही और अतका मया दुलार पब्लिक हा देही, जी। एखर मोला थोड़ा कम अंदाजा रहिस। जी। और फिर भी सतीश जैन जी के इफेक्ट तो रहिथे, एमा कोनो दो राय नहीं, काबर कि पूरा, जी। जनता ला मालूम है कि जब भी सतीश जैन जी आथे त कोनो अच्छा कंटेंट के साथ आथे। जी, जी। और मोला पर्दा में भी दिखाए के ओखर ही, मतलब सोच रहिस कि, जी। मोला पर्दा में आना चाहिए, एक स्टूडियो वर्जन हमन रिकॉर्ड करी। जी, जी। और एक नवा दौर भी हो गया है कि सिंगर मन ह गावे बर पीछे से पता नहीं चलत कि कौन कौन सिंगर है। कभी कहीं कार्यक्रम हो जाए तो पता चले कि हाँ, ये एकर गाना है करके। तो एक नया दौर आ गया कि सिंगर ला भी थोड़ा आगे लाए के पता चले वो कई बार हमन बर बहुत, मतलब मैं अपन बात करत हूँ कि मोर बर तो बहुत चैलेंज हो जाथे, काबर कि मतलब गाय ला बोलो कि तुमन ला बैला बन के एक्टिंग करना हो, बैला ला बोलो तुमन ला गाय बनना है, जी। तो थोड़ा वैसने टाइप के फील होथे कि मैं यहाँ गात हूँ, जी। तो मोला अगर कोनो कहे कि गाना सुनाना है तो मैं फट से गा सकत हूँ, पर, जी। अगर कोनो कही कि तो आप मन ला पर्दे में आना है और, जी। आप मन ला रिकॉर्ड, तो थोड़ा कॉन्शियसनेस, जी, जी। ऑटोमेटिकली आ जाथे। जी। अच्छा, सुनील सर के साथ में अक्सर आप मन के ओखर साथ में डुएट बोलथे, वो सिंगिंग आपके रहिथे, तो हमेशा लाइव दोनों के साथ में गाना सिंगिंग के रिकॉर्डिंग होथे कि अलग-अलग आप मन करथो? रिकॉर्डिंग के सेशन अलग-अलग ही होथे, जी। हमेशा। जी। और काबर कि सबके टाइम इम्पोर्टेंट है और उससे, जी। टाइम बच जाथे। अपन अपन, हाँ, अपन, जी। समय के हिसाब से वो आके कर जाथे, जी। फिर मैं अपन समय के हिसाब से अपन आके कर जाता हूँ। सुनील सर के बारे में का कहना है? वो छत्तीसगढ़ में हर हीरो के आवाज में फिट बैठथे, वैसे भी आपके भी आवाज वैसने हर हीरोइन के आवाज में फिट बैठथे, मतलब ओकर फेस में फिट बैठथे। तो एकर बारे में आप मन कतना कुछ भगवान ला या फिर गॉड गिफ्टेड कहा जात, का कुछ? एकर बर मैं तो भगवान के, माँ सरस्वती के कृपा है कि, जी। ओकर द्वारा प्रदान किए गए मोर कंठ है, जी। और ए कंठ के मैं कतका जतन कर सकत हूँ, वो मोर हाथ में है। जी। तो वो प्रयास मैं हा करत हूँ। और सुनील भाई जी के बारे में तो कहना, मतलब, मैं बोल सकत हूँ कि सूरज ला रोशनी दिखाए, हाँ, रोशनी दिखाए जैसे है। जी। तो बहुत अच्छा कलाकार है, बहुत डाउन टू अर्थ है। और मोला, मतलब, हमर जो जोड़ी है वो अभी की जोड़ी नहीं है। जी। हमर जोड़ी एल्बम के दौर के जोड़ी है। वो, जी। समय भी हमन सुबह से आन और हम दोनों जन, जोन भी करवैया मन रहेन, उनकर, जी, जी। पहली पसंद रहेन, काबर कि हमन फट से सुने और फट से गायन और चले गए। जी। तो जैसे कई फिल्म मन में रहिथे, हीरो हीरोइन की जोड़ी हो जाथे, हाँ। तो कहीं ना कहीं मतलब जब डायलॉग देथे तो एक दूसर की जो उनकर मन के कॉम्बिनेशन रहिथे, वैसे लगभग वैसनेच होथे, काबर कि, जी। भैया बहुत अच्छे संगीतकार है, जी। और बहुत अच्छे गायक घलो है। जी। तो भैया ला का ओमन की सोच है, जी, कोनो, जी। गाना पर, तो बहुत अच्छे से वो हा मोला, और मैं बहुत अच्छे से ओमन ला समझ भी जात हूँ कि, जी। भैया के टाइप से मोला गवाना चाहते हैं। गाना की बात करी तो आप मन कतका समय रियाज करथो कोई भी गाना या घर में अपन गला के बारे में, गला के लिए प्रैक्टिस करथो, ओकर बारे में कुछ बताते हो आप? कैसे कैसे? सच मायने में बहुत ज्यादा तो रियाज नहीं कर पाता हूँ, काबर कि मैं हा जॉब में भी हूँ, तो, जी। थोड़ा मोर करा घर परिवार भी है, तो थोड़ा बहुत टाइम के कमी रहिथे, पर गाना के रियाज मतलब मोर बर गाना गाना है। जी। मतलब कोनो भी गाना, अगर कोनो गाना मोला अच्छा लगत है, थोड़ा चैलेंजिंग लगत है, तो मैं ओकर पीछा करत हूँ कि ये, जी। गाना ला कैसने पकड़ो, जी। एकर सुर ताल ला कैसे पकड़ो। तो मोर बर वही रियाज है, जी। कि कोनो भी अच्छा गाना, अच्छे गायक मन के गाना ला फॉलो करो। जी। अब गाना आप मन कैसे तैयार करथो और गाना कोई तुरंत मिल जाथे या फिर बाद में मिलथे, बहुत समय आप ला मिलथे, तो फिर तैयारी कैसे करथो? तैयारी के समय हमन ला नहीं मिलथे, काबर, जी। कि अगर मैं हा कहत हूँ कि मैं हा प्लेबैक सिंगर हूँ, it means कि मोला तुरंत गाना मिलथे और, जी। जैसने भी गाना मिलथे, मोला अपन अंदाज में ओला तुरंत रेडी करना हाँ, तुरंत करना, जी। पड़थे। तो जोन भी क्रिएटिविटी है, जोन भी मोर अंदाज है, जोन भी मोर सोच है, जी। सब कुछ इमीडिएट, स्पॉन्टेनियस होथे। जी। अच्छा मैम, सतीश सर के बात करी तो ये फिल्म बहुत अच्छा कमाल धमाल करे है, तो सतीश सर के बारे में का कहना है? ये फिल्म के हीरो है अमलेश नागेश, ओला भी लोगन बहुत पसंद करथे, और हीरोइन एल्सा घोष, तो ये तीनों के बारे में आपके का विचार है और कैसे लगत हे सिनेमा में? सतीश जैन जी तो हमर इंडस्ट्री के भीष्म पितामह है, एमा कोई दो राय नहीं है। जी। और जतका प्रोजेक्ट करथे, पूरा लगन से करथे। बहुत विजनरी मैन है, ओमन ला का दिखाना है, का चाही, बहुत क्लियर है। जी। थॉट में कहीं पे भी अतका सा भी डाउट नहीं रहिथे। जी। और मतलब एकमात्र डायरेक्टर मैं हा देखे हूँ जो अतका मेहनत करथे, अतका मेहनत करथे। मतलब अगर मैं अपन बात करूँ कि सिंगिंग के जो पार्ट रहिथे, ओमा में भी ट्रैक से लेके, रिकॉर्डिंग से लेके, शुरुआत से हर शुरुआत छोटे से, बिल्कुल छोटे से छोटे चीज में वो खुद शामिल रहिथे, खुद बैठथे, जी, जी। खुद अपन विचार रखथे। जी। तो ये एक और बहुत खास बात है और मैं हा ओकर बहुत बड़े फैन हूँ, काबर कि उनके बहुत सारा पिक्चर मैं शुरू से देखत आत हूँ। जी। मोर सौभाग्य है कि ओमन ला मोर आवाज पसंद आथे और अपन हर पिक्चर में मोला मौका देथे। जी। और अमलेश नागेश जी, अमलेश नागेश जी के मैं बहुत बड़ा फैन हूँ। जी। और मैं ओमन ला फॉलो करे हूँ जब लॉकडाउन के टाइम रहिस, त काफी समय हमन घर पे रहे। जी। और हंसे के अगर मौका आप मन ला खोजना है तो अमलेश जी के वीडियो ला ऑन कर लो, बहुत बढ़िया कॉमेडी करथे, बहुत नेचुरल कॉमेडी करथे। और ऐसे लगथे कि हाँ, हमर छत्तीसगढ़ का कोनो आदमी है, कोनो एक्टिंग करे के जरूरत नहीं है, जो घर परिवार में जैसने चलथे नेचुरल, बिल्कुल वैसने, बिल्कुल फ्लो रहिथे ओमन के। और ओमन ला मैं बिल्कुल भी इमेजिन नहीं कर सकूँ कि एज ए हीरो ओमन अतका सुंदर एक्टिंग करही और अतका बढ़िया एल्सा घोष जी के साथ ओमन के बहुत बढ़िया केमिस्ट्री बने और एकर सेती पिक्चर जो है धमाल मचाथे। जी। अच्छा, अमलेश के कॉमेडी की बात करी, वो जब यूट्यूब में बनाथे तो अलग-अलग कैरेक्टर में बनाथे बहुत सारा, तो उनमें से कौन सा कैरेक्टर आप ला? मोला भैरव काका बहुत अच्छा लगथे। ओकर जो चेन चेन के पुछाई। भैरव काका बहुत अच्छा लगथे और भैरव काका का जब भी रोल आथे तो मैं अपन आप हंसना चालू कर देता हूँ। अच्छा, ये फिल्म में कॉमेडी बहुत जोरदार भी हवय। हाँ। पप्पू चंद्राकर जी के। जी। तो मास्टर के कैरेक्टर है और जो हीरोइन के पिताजी का, उनकी केमिस्ट्री बहुत अच्छा है। हाँ, हाँ। तो एमे से आप मन ला कौन सा ऐसे पार्ट एक आध ठो सुरता होही? पप्पू चंद्राकर जी के जो वो भिंडी और टमाटर के जो बखान रहिस ना, वो मोला बहुत अच्छा लगिस। जी। और एक इंटरव्यू में पप्पू चंद्राकर जी हा बोले कि वो घलो मोला देखथे, सुनथे, और ओला मोर स्टेप बहुत अच्छा लगथे, तो पप्पू चंद्राकर जी, आप मन बर ये जाना जाना है ना। जाना जाना है ना करके। वो जो एक आपके खेक्सी कटिंग है और हाँ, खेक्सी कटिंग, वो तो भोजली कटिंग। मतलब ये सब तो मैं वही बोलत हूँ कि ये सब विचार कहाँ से आथे, मैं तो ये सोचत हूँ, ये विचार ला सलाम है, मतलब बहुत बढ़िया, बहुत ही बढ़िया। ये फिल्म के जतका जम्मो गाना है, कम से कम पूरा मिलियन पार हो गए हैं। तो एक बार जनता मन ला का कहना चाहबो आप? मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, गाड़ा गाड़ा बधाई भी देवत हूँ पूरा टीम ला, बहुत अच्छा टीम वर्क निकल के आए है। और ये प्रमाण है ये बात के कि गाना सुनाए बर, बगराए बर जरूरी नहीं है कि ओमा कोनो तरह के फुहड़ता डाले जाए, कोनो तरह के गलत शब्द डाले जाए, तभी गाना चलथे। ये बात के प्रमाण है पिक्चर के गाना हा कि अच्छा गाना के सुनवैया मन आज भी जिंदा है और आगे भी जिंदा रही। बिल्कुल। और एखर जो लाइफ है ना, वो लॉन्ग लाइफ है। जी। तो अइसनेच गाना ला आप मन मया और आशीर्वाद देवत रहिहा, जी। त अइसने गाना सुनत रहिहा। बिल्कुल, तो एक गाना सुनाते मैम, ये में से कोई भी जो आपके दो गाना बचे हैं, तो दो गाना में से एक। टाइटल सॉन्ग सुनात हूँ मैं। जी। मोला बहुत पसंद है। जी। और वाकई में जेन हिसाब से वो शूट होए है और जेन हिसाब से मोर आवाज ओमा आए है, जी। एक इमोशनल टच आ जाथे ओ दारी। जी। और दो बार तो घलो मोर आँखी में भी आंसू आ गए कि बहुत, मतलब, मार्मिक लगे है। जी। तो जो ना नहीं देखे तो जाके जरूर देखिए, काबर कि वाकई में बहुत अच्छा पिक्चर है, बहुत अच्छे से फिल्मांकन किए गए हैं गाने के। जी। ले शुरू होगे मया के कहानी, ले शुरू होगे मया के कहानी। एक हे दीवाना, एक हे दीवानी, ले शुरू होगे मया के कहानी, ले शुरू होगे। क्या बात, क्या बात। संगवारी हो, सिनेमा हॉल में जब एला सुनथन ए गाना ला, तो वाकई में खो जाथन। अब मैं खुद रिव्यू ले बर गे रहेंव मैम, तो देखत रहेंव पब्लिक मन ला, जब वो गाना चला, सीन, वो जो छाता उड़ाए वाला सीन जो चला है, इतना सीटी, इतना ताली। भाई, ये बात पे मैं बस एक बात बोलूं कि सिनेमा जो सिंगल थिएटर रहिथे, सिंगल स्क्रीन थिएटर रहिथे, ओमा तो सीटी बजना और नाचना गाना बहुत आम बात है। जी, जी। मतलब ओकर मजा लेना है तो हमन वो जगह जाते हैं। जी, जी। पर मल्टीप्लेक्स में, जी। मैं हा तीनों बार मल्टीप्लेक्स में गए हूँ। जी। और मल्टीप्लेक्स में जब मैं हा देखे हूँ कि पब्लिक बिल्कुल बिंदास नाचत है, गावत है, काबर कि एक सोच है ना कि थोड़ा सोफिस्टिकेटेड पब्लिक आथे, थोड़ा हाँ, मल्टीप्लेक्स में अलग लेवल, हाँ। जी, जी। पर वहाँ भी वही वहाँ भी वैसने माहौल, वैसने गाए बजाए, और बिल्कुल गाना के साथ गाना गावत हैं, चिल्ला चिल्ला के। मैं हा कई बार शूटिंग करके सतीश जैन जी ला भेजे हूँ कि भैया देखो का जादू करे हो। हाँ। वो शुरू से लेके हर कुछ ना कुछ सीन में रिएक्शन देथे पब्लिक मन के, ये देखे बर मिलत हवय। मैम, ये फिल्म में एक और गीत है, जेन हा राजनांदगांव से मैम है, शैल किरण मैम, जी। जो कि बहुत पुराना वो गायिका है। जी, जी। वो सॉन्ग ला सुनते ही ऑडियंस वहाँ पे एकदम से साइलेंट हो जाथे, लेकिन एकदम आत्मसात करथे। जी। वो गीत के बारे में आप का कहना चाहू और शैल किरण मैम ला का कहना चाहू? मोला ऐसे पता चलिस कि छोटेलाल साहू जी जो प्रोड्यूसर है, जी, ये पिक्चर के, जी। ओमन के विचार रहिस कि गाना ला मोर आवाज में करे के विचार रहिस। जी। पर मैं कहत हूँ कि बहुत अच्छा करे कि ये गाना ला शैल किरण जी से अच्छा मोला इसने लगथे कोनो नहीं गा सके, काबर कि वो पिक्चर के हिसाब से, वो सीन के हिसाब से, गाना के शब्द के हिसाब से, गाना के डिमांड के हिसाब से अतका सुंदर आवाज गे है, अतका सुंदर आवाज गे है। जी। और मैं खुद कहत हूँ कि मतलब, अगर मोला आप मन नहीं गवाए तो बहुत अच्छा आप मन के फैसला रहिस, काबर कि बहुत फिट लगे है गाना में ओकर आवाज। और एक चैनल के माध्यम से मैं शैल किरण, जो हमार लोक गायिका हैं, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ, काबर कि बहुत अच्छा गाना गाए हो। और अगर आप इजाजत दो तो मैं बिल्कुल मैम, दो लाइन कोशिश कर सकत हूँ। जरूर। काबर कि मैं गुनगुनात हूँ बहुत, बहुत अच्छा गाना लगे। जी, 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 बिल्कुल। कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, कभू हंसाथे रे, कभू रोवाथे रे, ई रोग हा मया के अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे रे, ये रोग हा मया के अड़बड़ सताथे रे, अड़बड़ सताथे रे। क्या बात, क्या बात। संगवारी हो, आप मन लगातार गाना तो सुनते जात हो और इंटरव्यू सुनते जात हो, लेकिन आप मन काहे बीच में चले जात हो और सब्सक्राइब नहीं करते? पहले सब्सक्राइब कर लो, वीडियो ला लाइक करो और ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो। अभी हमन अउ सुनबो मैम से, जो बारामासी जो गीत है, वो बहुत ज्यादा, वो भी वायरल चले हवय, तो वो गीत ला भी सुनबो, है ना? तो मैम, आप मन अभी कहाँ रहना होथे, ओकर बारे में थोड़ा पब्लिक ला बताते हो और फैमिली के बारे में अगर बताना चाहू, तो ओकर बारे में थोड़ा सा। जरूर बताना चाहूँ, काबर कि मोर इसने मानना है कि मैं आज जो भी हूँ, मोर फैमिली के सहयोग के, सपोर्ट के बदौलत ही हूँ। जी। ओमन मोला बहुत सपोर्ट करथे। जी।